जय भोजपुरी प्रणाम सब भोजपुरिया श्रोतागण के हम आप लोग के भाई बेटा दोस्त जी तिवारी जी। आशा करता नहीं कि आप लोग बहुत बढ़िया हो। हम जा ज्यादा कुछ तो बोले वाला नहीं खे। जौन डरामा के उम्मीद रहे उ डरामा फिर से हो गई। जौन एक उम्मीद कल गई रहे कि ना उम्मीद तो कयास हम यहाँ तक लगा दिले रही कि अब तो ई दोनों आदमी मिल के एगो दूगो फिल्म भी करी लोग। भोजपुरी इंडस्ट्री के जौन फैन बटल बड़े पवन सिंह के अलग, खेसारी लाल के अलग, वो एगो फिल्म के देखे जाए लोग टिकट कटा के। तो कुछ अच्छा हुई, भोजपुरी इंडस्ट्री के विकास हुई। और भोजपुरी इंडस्ट्री आजकल चर्चा में है। ये भी आ पूरा देश में अगर सबसे बड़ कोनो इंडस्ट्री चर्चा में बा जौना के विकास इतना तेजी से हो रहा बाटे और ऐसे भी चर्चा चलते रहेला जौन भोजपुरी इंडस्ट्री भी आ। लेकिन ये लोग के हरकत और जे भोजपुरी इंडस्ट्री में लोग बाटे, जे लोग बाटे जेकर आप लोग आजकल वीडियो देखत हन, सब कोई ना लेकिन सबसे ज्यादा, सब कोई ना लेकिन सबसे ज्यादा ऐसा लोग, ऐसा जे भी कहली मीडिया जौन स्वघोषित मीडिया अपना कहता लोग, चाहे अपना के पत्रकार कहता लोग, यूट्यूबर कहता लोग, उ सब आदमी के एक ही मकसद बा का व्यू कमाए के बा, पैसा कमाए के बा। का पे जौन बात के दबावल जा सकता, जौन बात के दबा के ओकरा के ज्यादा बढ़ावा नहीं देवे के, ना बोल के चुप रह के वो बात के दबा देवे के बाद। लेकिन जाए पवन सिंह खेसारी लाल भी नहीं खे गुनल जात, व्यू और पैसा खाती एक दूसरे के माई बहिन तक के भी नहीं खे छोड़ल जात। अभी हम कुछ वीडियो देखनी है विवाद के लेके, पवन खेसारी लाल यादव तो बोल के खसक गईले। पवन सिंह तो कुछ बोलले ना, तो काम कैले उनकर काम पर खेसारी लाल यादव जी तनी ऐसा तंज कस दिलू तो कहबे कर ले हम खोदे नहीं। लेकिन खोद खोद के पैसा तो बना ले बानी, नाम बना ले बानी, इज्जत के धजिया उड़ा दिले बानी और भोजपुरी इंडस्ट्री के तो सत्यानाश करते बानी। दूसर का चीज ई बा कि ऐसा विवाद होखे ई भोजपुरी इंडस्ट्री में सबसे ज्यादा लोग बैठल बा, यूट्यूब पर वीडियो बनावे ला लोग बैठल बा कि वो लोग के कम से कम भी चैनल चल रहा बा, व्यू आ रहा बा, पैसा कमाता लोग। ऐसा विवाद चाहता लोग, अगर वो लोग के विवाद ना होखे तो लोग के लोग जानबो ना करी के हलो कहाँ रहता लोग के कोई का करता लोग। तो भोजपुरी इंडस्ट्री में सबसे ज्यादा जौन लोग बा अभी चर्चा के विषय ये चल रहा बा के पवन खेसारी के फिर से एक बार विवाद हो गई बा, जेमे सबसे बड़ और डायरेक्ट हाथ बा खेसारी लाल यादव जी के। गाड़ी तो राम जी के भी पड़ता, मोदी जी के भी पड़ता, अमिताभ बच्चन, सचिन तेंदुलकर, MS धोनी के, विराट कोहली के, लोग के से का नहीं खे कहत। लेकिन केहू जवाब देवे आवता, खूब सर से पानी ऊपर चढ़ेला। फिर भी कुछ ऐसा स्टार है दुनिया में बाड़े, एक्टर बड़े, व्यक्तित्व भइले कि आज भी कुछ कहले ना। लेकिन आप पे खाली सिर्फ आतना बर्दाश्त ना भइल के पवन सिंह के गाना हिंदी इंडस्ट्री में आ गई, आ जज करे लगनी। एक बात रही तो ठीक बा, ई बात कही थी, लेकिन वो आपके बात वीडियो देख के साफ लगा था। दिन वीडियो देख ले रही, समझ गई नहीं क्या आप मतलब भी हो जात बा ना, तो नहीं बोलबम में गाना एगो दूगो क्लिक कैले बा, तबे मौका के एकदम आप एकदम अपॉर्चुनिटी बनावल चाहतनी। जौन मतलब तनी ऐसा रास्ता लौका तनु तो वह आप समझ गई नहीं को हो ये तनी और छेड़ दिहल जाओ कि और भौकाल बन जाए। शर्म करी, हती हती सिंगर आप पे गाना गा देता रहे, कुछ कर तो पावत बानी ना। एक बाद भोजपुरी इंडस्ट्री के हिसाब से आपके मतलब आप तो पैसा कमाए, सीधे बात कहत रही, आप तो पैसा कमाए बनी। आपसे सवाल बा, आप तो पैसा कमाए बनी, इज्जत नाम के चीज तो आपके बुझाइबे ना कर, इज्जत होला का? सही बात बा ना। भोजपुरी इंडस्ट्री आप जितना कहे नहीं कि भोजपुरी इंडस्ट्री खातिर काम करे, आप ही इंसान है। जब दुबई में या लंदन में शो होते रहे तब गरियावत रही क्या कि हमारा एथी में करस लोग। आप ही इंसान है कि जब बाढ़ आवत रहे, सर्दी होते रहे तो खूब दान पुण्य करत रही। आज कहाँ दान पुण्य के वो दानी आदमी आपके अंदर से मर गिल बा आज। तो बात का बा कि भैया लोग हम कहे नहीं वीडियो ज्यादा ना बनावे नहीं, आप लोग के मूर्ख बनावल जा रहल बा, आप लोग के समझल जा रहल बा खराब आदमी, बेवकूफ। यही से ऐसन कुल स्टार, ऐसन कुल लोग भोजपुरी इंडस्ट्री में सरवाइव कर पावता। आप लोग के टाइम के कीमत नहीं के समझल जात। आपके पास जोन वीडियो, गाना, फिल्म परोसल जा रहल बा, ओकरा में मकसद सिर्फ बा वो आदमी, वो स्टार के पैसा कमाए के। आपके इज्जत, आपके समाज कहाँ जा रहल बा, आपके बेटी बहन परिवार पे का इफेक्ट पड़ता, ई केहू सोचे वाला नहीं खे। आज भोजपुरी इंडस्ट्री का ऐसा हाल हो गई बा कि केहू सच बोले वाला है ये नहीं है। सच का बा केहू नहीं के बतावत। इससे हमरो पता बा कि जौन सब कोई करता हम ही कर रहल बानी, लेकिन करे के पड़ेला भैया। हम अगर उस सच ना देखा पाई, भले हमारी वीडियो के 1000 व्यू जाए, 1 लाख व्यू जाए, उससे फर्क नहीं है। कम से कम जौने लोग समझी उस बात तो कही, कम से कम वो लोग लागी नु के कहो ए भोजपुरी इंडस्ट्री में केहू सोचे वाला बा। बहुत दिन से भोजपुरी इंडस्ट्री का आदमी देखता, अध्ययन करता, जहाँ पे मेहनत से ज्यादा विवाद क के, लड़ाई क के
शोहरत और पैसा और नाम हासिल कइल जाता। ते में सारा सर गलती जोन विवाद में बानू हमारा नजर में हमारे एत में खेसारी लाल यादव जी के बाटे। उनका बात ना बोले के चाहे, उनका साफ दिख रहल बा कुछ जल रहल बाड़े। और यह बात से उनका हमने की ये बात से क्या होता कि भोजपुरी इंडस्ट्री में बैठल बा लोग, भोजपुरी इंडस्ट्री में ऐसे ऐसा आदमी बैठल बाड़े कि जे मौका के तलाश बाड़े। देखी ना अभी कितना चैनल पे कितना व्यू जा रहल बा, व्यू गदगदा गइल बा, पैसा गदगदा गइल बा, लोग मार भचर भच एक दूसरे कम देखनी है बंदूक गोली लेके होटल के पीछे इंतजार तक लोग करल बा। का माहौल बन जाता, मारे के तैयार बड़े माई बहिन के मतलब करम अपने करता लोग, गावे नाचे अपने आइल बा लोग कुछ करे खातिर, लेकिन माई बहिन के परिवार के भी नहीं खन छोड़ल जाता। पता नहीं माई बहिन परिवार भी जोन अन्नदाना खात हुई तो का कोई के खात हुई कि हमार बेटा हमार बाल बच्चा का करता लोग। तो भैया आप लोग से यह निहोरा बा कि भोजपुरी इंडस्ट्री के बचावे के बा, एकता बना के रखे के बाटे। पवन खेसारी बहुते लोग अहन चल जइहन, पवन सिंह भी जैसन और हजारों लाखों अहन, खेसारी लाल यादव जी भी जैसन बहुत हजारों लाखों अहन, लेकिन भोजपुरी इंडस्ट्री बन रही काहे कि यही इंडस्ट्री में कल आपके हमार जो भविष्य आवे वाला जनरेशन आई ते ही भोजपुरी इंडस्ट्री में अपन शौक पूरा कर पाई गायकी एक्टिंग के। आज इंडस्ट्री नाश हो जाइनु तो काल कोनो भोजपुरी गाना गावे वाला गायक ना रहीहन आ ना नाचे वाला नाच करे वाला एक्ट्रेस होइहन एक्टर होइहन। ऐसे आप लोग से हाथ जोड़ के विनती बा कि आप लोग के बेवकूफ बनावल जा रहल बाटे व्यू और पैसा कमाए खातिर। ऐसे विवाद से पवन सिंह के भी फायदा बा, खेसारी लाल यादव जी के फायदा बा। केहू अपन डूबत नाई के बचा रहल बा आ केहू अपन नाई तो चल रहल बिया लेकिन वो नाई और आगे बढ़ रहल बिया। अगर पवन सिंह के देखा जाओ तो पवन सिंह के चर्चा होखला से उनका टीम देखते बनी, पवन सिंह तो कुछ ना बोले अइले हा, पवन सिंह तो अपन काम करत रहे, मेहनत करते रहे। बिल्कुल बहुत घमंड के बात बा, हमनी खातिर भोजपुरी खातिर गर्व के बात बा कि बॉलीवुड में पवन सिंह के गाना मिलल बा और इतना बड़े बड़े स्टार बा लोग। श्रद्धा कपूर जहाँ राजकुमार राव बाड़ो या पवन सिंह सीना तान के खड़ा बाड़े, ना जी हजूरी ना कुछ करके अपन मेहनत से गइल बाड़े, काबिलियत से गइल बाड़े। तो का हो जाए थी करे काम बा, तब देख के प्राउड फील होला। पवन सिंह के जो व्यक्तित्व बा वैसा व्यक्तित्व भी हमनी के भोजपुरी के आगे बढ़ा सकता। आज उनकर व्यक्तित्व आज उनकर मेहनत ही इतना लोग के सर चढ़ा के रखले बाटे। बहुत बहुत बधाई बाटे पवन सिंह जी, ऐसे ही आप काम करत रही। लेकिन खेसारी लाल यादव जी आपसे मन दुखी बाटे, इतना बड़ा स्टार है आप भी भोजपुरी खातिर का से का नहीं की कैले। दुइये आज भोजपुरी के आधार बड़े पवन सिंह और खेसारी लाल यादव, लेकिन आपसे दूगो चमचन के बात ना सहल गई है। अब यह कहनी कि चमचा जे बालो उनकर लोग बालो, अरे लोग के तो कमे बोले ही खातिर रखले जाला, लेकिन आप कहे आप छोटे छोटे बात पे छोटे छोटे आदमी के रिप्लाई कर दे आ जाता नहीं। आपके अपन औकात ना बुझाला, आपके आपके लेवल ना बुझाला कि कब कहाँ क्या बोले के चाहिए। तो साफ दिखेला का बे में भी फायदा खोजे नहीं। आज ये फायदा खोजे तो ये हाल हो गई बा। कई गाना आइल बा बोलबम में, तो तनी बोलबम तो कितना अच्छा क्लिक करता, एक पहले भी देख ली। साच बोलो तनी आँच लागी, लेकिन आँच लागे दी। भोजपुरी हमारी इंडस्ट्री है, आप एक मालिक ना है। भोजपुरी के भोजपुरी बोले वाला हर एक आदमी भोजपुरी इंडस्ट्री के मालिक है। तो अगर ऐसा करनामा केहू करी हम बोलब, आ बोलब ना साफ बोलम, क्लियर बोलम कि आप में फायदा खोजले बानी बिना भोजपुरी इंडस्ट्री के बारे में सोचे समझे कि भोजपुरी इंडस्ट्री पे का होई, भोजपुरी जनता पे का बीती। आप लोग विवाद करत जा, अश्लील गाना गावत जा, ऐसन तैसन गावत जा, लेकिन सहे के झेले के पड़ेला। बिहार यूपी से बाहर रोड पे ट्रेन पे बस में धक्का खाए के पड़ेला बिहार यूपी के लोग के, और ओइजा सुने के पड़ेला। अब तो हेलीकॉप्टर फ्लाइट से चल जाता नहीं फट दे निकल के। तो आप लोग से भैया लोग निहोरा बा कि बच के रहे के बा। और भोजपुरी इंडस्ट्री में सही केहू बतावत नहीं खे, सबे मुखौटा पहन ले बा, सबे अपन फायदा और रोटी सेक रहल बाटे। तो ऐसा कुल विवाद होत रही, इग्नोर करे के बा, मजा लेवे के बा। जैसे गाना सुने में मजा लेते हैं जा, वीडियो देखे में मजा लेते हैं जा, वैसे विवाद के भी मजा लीजा और इग्नोर करी जा। सीरियस नहीं खे माने के का कहता, केहू के बात पर विश्वास नहीं है। सभे अगर देखी विवाद जेकरा करे के बा बोलबे करी, जेकरा विवाद नहीं खे करे के चुप रह के अपन काम पे ध्यान दी। जौन जन अपन काम छोड़ के आके सफाई देता लोग हम हई बानी तो हम हई बानी, तो समझू विवाद और कल चाहता, चाहे वो मतलब वो गरम तावा पे अपन रोटी सेकल चाहता। तो सावधान रह के रही जा। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा, इसमें भोजपुरी इंडस्ट्री के आगे बढ़ाई जा। हमने के भोजपुरी आज बहुत आगे बढ़ रहा भी, चर्चा बा और आवे वाला दिन में भोजपुरी के सुनहरा भविष्य बा। और हमनी जैसा आदमी तो हमेशा खड़ा रही भोजपुरी इंडस्ट्री खातिर। बस आप लोग के प्यार आशीर्वाद और साथ साई। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।